विश्रुतेभ्यो विश्रुतेभ्यश्च वो नमो नमोऽस्तेभ्यो विद्येभ्यश्च वो नमो आसीनेभ्यश्च शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाक्षरभ्यश्च वो नमो नमः शिष्टभ्यो दाभ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविन्द्यन्तेभ्यश्च वो नमो नमः गणाभ्यस्त्रिगुम्मकेभ्यश्च वो नमो नमः वृत्तेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमो नमः रागेभ्यो राजपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यश्च वो नमो नमः चतुर्भ्यश्च वो नमो नमः चक्षुभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः